हेलो यूट्यूब फैमिली, राधे राधे, जय माता दी। हम अपने चैनल अवधि गीत पे आप सभी भाई बहनों का स्वागत करते हैं और आशा करते हैं कि आप लोग को मेरा गाना पसंद आएगा और पसंद आए तो लाइक शेयर सब्सक्राइब ज़रूर करना। हम आप सबके बीच में ललही छठ का सोहर लाए हैं, सुनिएगा। गाना पसंद आएगा तो प्यारा सा कमेंट ज़रूर करना। जय माता दी। कहवा छठी माई के नैहर, कहवा पे सासुर, कहवा पे सासुर हो बहिनी कवने बिरिछ तर छठी माई उतराई, आसन लगावाई, आसन लगावाई हो। कहवा छठी माई के नैहर त कहवा पे सासुर त कहवा पे सासुर हो बहिनी कवने बिरिछ तर छठी माई उतरई तयासन लगावई, तयासन लगावई हो। बहिनी कवने बिरिछ तर छठी माई उतरई तयासन लगावई, तयासन लगावई हो। गोकुला छठी माई के नैहर त मथुरा में सासुर त मथुरा में सासुर हो बहिनी महुआ बिरिछ तर छठी माई उतरई तयासन लगावई, तयासन लगावई हो। गोकुला छठी माई के नैहर त मथुरा में सासुर त मथुरा में सासुर हो बहिनी महुआ बिरिछ तर छठी माई उतरई तयासन लगावई, तयासन लगावई हो। बहिनी महुआ बिरिछ तर छठी माई उतरई तयासन लगावई, तयासन लगावई। सखिनी सब पूजई, सखिनी सब पूजई हो। बहिनी महुआ बिरिछ तर छठी माई उतरई तयासन लगावई। सखिनी सब पूजई, सखिनी सब पूजई हो। केहूँ के दिहु माई एक लाल, केहूँ के दुई लाल, केहूँ के दुई लाल हो मैया हमहु बझनिया बाटी ठाढ़, हमई नाही चितयु, हमई नाही चितयु हो। केहूँ के दिहु माई एक लाल, केहूँ के दुई लाल, केहूँ के दुई लाल हो मैया हमहु बझनिया बाटी ठाढ़, हमई नाही चितयु, हमई नाही चितयु हो मैया हमहु बझनिया बाटी ठाढ़, हमई नाही चितयु, हमई नाही चितयु हो। जाऊँ न बेटी अपने घर, अपने सजन घर, अपने सजन घर हो। बेटिया जुग
के नवाए महीनावा ललन तोहरे होई हैं ललन तोहरे होई हैं हो। जामौना बेटी अपने घर अपने सजन घर अपने सजन घर हो। बेटी आजू के नवाए महीनावा ललन तोहरे होई हैं ललन तोहरे होई हैं हो। बेटी आजू के नवाए महीनावा ललन तोहरे होई हैं ललन तोहरे होई हैं हो। 8 महीनवा के बीतत नवाए के लागत नवाए के लागत हो। बहिनी तिरिया के भाई ललनवा सखिनी गाँव सोहर सखिनी गाँव सोहर हो। 8 महीनवा के बीतत नवाए के लागत नवाए के लागत हो। बहिनी तिरिया के भाई ललनवा सखिनी गाँव सोहर सखिनी गाँव सोहर हो। बहिनी तिरिया के भाई ललनवा सखिनी गाँव सोहर सखिनी गाँव सोहर हो। बीतत सावन महीनावा भदवना के लागत भदवना के लागत हो। बहिनी गोदिया में लई के ललनवा हो। छठी माई के पूजई हो छठी माई के पूजई हो। बीतत सावन महीनावा भदवना के लागत भदवना के लागत हो। बहिनी गोदिया में लई के ललनवा हो। छठी माई के पूजई हो छठी माई के पूजई हो। निहुरी निहुरी गठिया बाँधई त छठी माई के पूजई त छठी माई के पूजई हो। मैया भरी मुख दई द आशीष जियाई मोरा लालन जियाई मोरा लालन हो। निहुरी निहुरी गठिया बाँधई त छठी माई के पूजई त छठी माई के पूजई हो। मैया भरी मुख दई दयाशीष जियाई मोरा लालन जियाई मोरा लालन हो। मैया भरी मुख दई दयाशीष जियाई मोरा लालन।